हेलो गाइस, राउर मन के मोय एखन फोटो एडिटिंग करके देखाबो बैकग्राउंड चेंज। राउर मन करेक परबा पहले अपने मन के अपन प्ले स्टोर से एक ऐप्स डाउनलोड करे हुई। वो ऐप्स के नाम लगे बैकग्राउंड चेंज एजिटा। तो मैं जाता हूँ और कर में खोल से रकम दिखाएला। रकम आई जाए तो एक बैक कर देबो। दे कर में रकम खोलाई जाए तो अपन गैलरी से एक फोटो ले ले हुई। ठीक है, यहाँ से मैं एक फोटो ले लेवा था। जे कोनो फोटो मोर इतना फोटो देखे पावा था तो अपने मन तो मैं एक फोटो चॉइस कर लेता हूँ। ओके, तो एरकम प्रोसेस देखाई और एरकम हॉल पीछे अपने मन नीचे में देख सकला एरकम निकली और एरकम निकलाल पीछे और यहाँ गैलरी के ऑप्शन आई तो गैलरी में जाए लगी अपने मन के। तो मैं photo background change करके देखाबो और मन के। तो और मन भी करे सकला यहाँ से कोनो एक फोटो ले लेके लगी और मन के। तो मैं यहाँ फोटो चेंज करके देखाबो। तो मैं कोनो एक जगह में फोटो टके ले जाबो। दे यहाँ खूबी बाड़ी में लगाए देबो मैं फोटो के। तो और मन देखे सकला एरकम करे परबा। मैं घर जगह वेट रहो फोटोटा। तो मैं यहाँ कन खूबी बाड़ी के एक फोटो को उठाए रहो। तो ये खूबी बाड़ी में मैं सेल्फी लेवाल रकम फोटो के सेटिंग करके देखाबो। तो और मनो करे परबा एरकम एरकम हॉल पीछे यहाँ ऊपर में ऑप्शन दिखाई एडिट वेल के ऑप्शन दिखाई वहाँ क्लिक कर देबा। तो एरकम हॉल पीछे एरकम आई जाए क्लिक करल पीछे तो यहाँ फिल्टर बोल के दिखाई। तो यहाँ में और मन देख सकला बहुत रकम के ऑप्शन आवे। तो यहाँ में कौन रकम फिल्टर तो फिल्टर के पीछे ओवरले आई जाए। यहाँ में अपने मन कलर चेंजिंग करे परबा। तो एरकम अपने मन और मन करे परबा। तो एटा हॉल पीछे राइट साइड में दबाई देख लगी। एटा हॉल पीछे कोनो लिखे का है टेक्स्ट में जाए लगी। टेक्स्ट में जावल पीछे कोनो लिखे का है से यहाँ लिखे परबा एडिट टेक्स्ट और नाम चढ़ाई देता। समीर मुंडा और यहाँ कारकम अपने मन के अक्षर लगे उठाव निकल जाए कौन रकम डिजाइन के अक्षर लिखे सकला सबे रकम के रह जाए। तो मैं में ओके कर देता हूँ। यहाँ डॉन ऊपर में निकली तो वहाँ में क्लिक कर देख लगी हो जावल पीछे यहाँ से बड़ो करे करवा यहाँ रकम कर देवा। एक कम हॉल पीछे यहाँ राइट साइड में दे देख लगी। ओके और यहाँ से ऊपर में सेव बोल के निकले सेव कर देबो। सेव हो गलक हो गलक। तो एक मैं काट के जात हूँ देखबो यार फोटो के का रकम फोटो चेंज हो है कि नहीं हो है। गैलरी में जाके देखबो। यहाँ देखे सकला मोर फोटो तैयार हो जाए। और माने एकदम इजीली चेंज कर सकला एरकम फोटोशॉप के। चलो मैं यहाँ दूसरा बटन से देख लेता हूँ, नहीं मिला तो यहाँ से बहुत खोजे लगी फोटोस और मन के दिखाई देता हूँ। এটা मैं फोटो एडिट कर दिलो। तो एरकम और मानो करे सकला एकदम सीनरी चेंज करे सकला। तो एखान के रास्ते इतने ठीक है वाला से आशा करा था और मानो करेक्ट पारबा। एरकम प्ले स्टोर से और मन के पहले फोटो चेंज एप्स डाउनलोड कर ले लगी। उटा नहीं जाना हल से कमेंट सब करबा और मैं ओके अच्छा से वीडियो बनाए के और मान के देखा मैं उटा सदरी में। और मुंडारी से बोल बहाल से मुंडारी से बनाए पारम मैं और असमीज से बनाए पारम और हिंदी से भी बनाए पारम। तो मैं निजर जोनटा लैंग्वेज में मैं सीखो तो वही भाषा में मैं बनाता। तो मैं छोटे से बड़का हो सदरी में भाषा बतियाए के। तो रौर मानो एरकम सकाला बनाए के लिए इजी है प्रोसेस। ठीक है हालत तब इतने एखान के रास्ते जोहार।